मैंने कविता बनाई थी। भाई, गृहस्थ में रहते हुए और बिना परमात्मा का भजन किए बिना, बिना सत्कर्म किए बिना इस जीव का कल्याण नहीं। एक बात मैं पूछ लूं जी इससे पहले। इब आपने सूरजमल के नाम ते जाणे हैं, सूरजभान के नाम ते जाणे हैं? मन्ने सूरजभान के नाम ते भी जाणे हैं, सूरजमल के नाम ते भी जाणे हैं। अच्छा, इसके पीछे के कारण है, ये और बताओ है। दोनों बात जाणे हैं। पहले असल में तो मेरा गवर्नमेंट में तो है सूरजमल। अच्छा जी। जो माँ बाप ने रखा था। ठीक है। इसलिए सूरजमल बताना पड़े। हाँ जी। लेकिन लोगों जो है ना, मेरे को सूरजभान कहा करते थे। क्योंकि यो गुरु का रख्या हुआ नाम है। अच्छा जी, ठीक है। और सारे गांव में, सारे रिश्तेदारां में सूरजभान, गांव में तो सूरजभान भगत जी, किसे तै पूछ ले। हाँ जी, हाँ जी। भाई, सूरजभान भगत जी का जाना है, तो सब जानते हैं। क्योंकि 15-20 साल, 15 साल मैं गांव में ठोड़ेदार रह के पंचायत में, पंचायती बन कर रहा गांव में। किसी का शादी हो, किसी का रगड़ा हो, तो बुलाया करते मन्ने। ये वो पाछे जो उड़ै करी थी ना मंदिर में, पंडित हरकिशन जी की, महाराज जी की, वो जो एक चर्चा ही ली थी हमने, तो उसके बाद परावर बात हुई मेरी पंडित जी के परिवार ते। इसी के परिवार ते? हाँ जी। वासुदेव ते हुई कि दूसरे ते? दो और नाम था जी, मेरा नाम तो ध्यान नहीं। तीन पोते हैं पंडित जी के, एक वासुदेव, दो और से, एक तो नौकरी करे है, दो तो हाँ। एक गांव में रहे, उड़े गौशाला में सेवा, हाँ, सेवा। हाँ, गांव में है जी, उनसे बात हुई थी। हाँ, वासुदेव नाम होगा उनका। हाँ, वासुदेव जी। वासुदेव वो जी। तो मैंने जाना भी खूब। तो उनने यह कही, बोला, ये जो सूरजभान जी हैं, ये तो बोले हमारे घर के आदमी हैं। हाँ, बिल्कुल, पति। यह बात कही उनने। हाँ। ठीक है, तो या वैसे नाम तो, मतलब तो दोनों का ही वो बने है। सूरजमल को या सूरजभान को। हाँ, वो सूरजभान ने कहे ना सब। नहीं, अर्थ भी दोनों का एक, दोनों बात का असल में तो जो इनके दादा थे जी ना, यो नाम उनका दिया और से, नहीं तो मेरे को सब सूरजे कहा करते थे। अच्छा जी। सूरजमल भी ना कहते, क्योंकि सूरजमल तो भगवान सूर्य के पुत्र का नाम है। इस सूरज भगवान का दो पुत्र, दो स्त्री थी। पहली स्त्री का नाम था संज्ञा। संज्ञा के सूरजमल, जिसको मनु कहते हैं। बाद में मनु आकर जाकर के इसका नाम मनु रखा गया। इसका नाम सूरजमल था। और एक और था, और फिर वह तप करके, जो है ना, तंग होकर के, इसके तपत से, सूर्य के तपत से, और अपनी छाया छोड़ गई, आप जंगल में चली गई। फिर उस छाया से हुए तीन संतान। दो तो उससे हुए थे, दो पुत्र। जी। और तीन उससे हुए, एक शनि और एक जो है ना तृप्ति नाम की लड़की और एक यम नाम का लड़का, जिसको यम कहते हैं। उसका नाम और क्यों आओ भागवत पुराण में, मेरे याद कोनी। तो या उनकी साथ तो बात करती सूरजमल के साथ। तो यो सूरजमल नाम तो है सूर्य के पुत्र का। जी। इसलिए आड़े व्यवहार काल में भी सूरजमल नाम रखा करते थे पहले। लेकिन मेरे को आम आदमी कहते थे सुरजे। और कई थे हमारे गांव में मेरे नाम के, सुरजे नाम के कई थे और। लेकिन फिर मैं हरकिशन सेहर से मिले और उनके पास जान लग गया। जब उन्होंने जो सै ना मेरे को गुरु के पास ले गए, ऋषिकेश में स्वर्गाश्रम में थे हमारे गुरु जी। हाँ, वो बता दीजिए आपने। हाँ। उन्होंने जो सै ना कह करके नाम बदलवाया कि जी इसको सूरजमल नहीं, सूरजभान नाम रखो इसका, आप गुरु नाम, गुरु मंत्र दो ना, जब इस नाम से। तो उन्होंने, मेरे गुरु जी ने फिर यो नाम रखा कि भाई तेरा नाम आज से हो गया सूरजभान। अच्छा, ये नाम वैसे दिया हुआ है पंडित हरकिशन जी का? हाँ। अच्छा जी, ठीक है। और फिर मैंने गांव में जो सै ना बताया, तो लोगों ने जो सै ना सारे को मेरे, फिर सब मेरे को सूरजभान लाग गए। अच्छा। लिखत में भी सूरजभान। हाँ। हमारे बड्डे लड़के का जो ये हुआ करे ना, ये के वो आधार कार्ड, वो सूरजभान के नाम से चाले है। फिर मैंने सरपंच से लिखवा कर दिया उड़े, जमीन करवाई ना इनके नाम। हाँ जी, हाँ जी। तो फिर लिख के देणा पड़्या। सरपंच ने तफ्तीश करी अपने उस पर पैड पे। पंचायती पैड होता है ना, हाँ जी, पंचायत का, सरपंच के नाम। हाँ जी। कि जी मैंने तफ्तीश करके देख लिया, यो सूरजमल और सूरजभान एक आदमी ने कहे। हर एक आदमी के म्हारे दो नाम होते हैं। तो जब गवर्नमेंट ने मान्या भी उनके नाम तो उसके बड्डे के पीसे आओ। अच्छा जी। जमीन के जो पीसे आओ ना 2000। हाँ जी, हाँ जी। तो बड्डे के भी आओ, लेकिन उसके आधार कार्ड में सूरजभान नाम। सूरजभान है। और खाते भी उसके सारे बैंक में सूरजभान के नाम से चल रहे। हाँ, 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 हाँ। मेरे भी पहले खाते सूरजभान के नाम से थे। फिर मैंने तो अपने आधार कार्ड वगैरह सारे बदलवा लिए सूरजमल के नाम से। चलो, ये तो ठीक खुलासा हो गया। ये वो आप जो कविता सुना रहे थे आप वाली। हाँ, वा एक कविता जी बनाई थी हमने, यानी भाई हर आदमी का अधिकार है कि परमपिता परमात्मा के गुण गावे और उसका शुक्र अदा करे। जी। चाहे गृहस्थी हो, चाहे अगृहस्थी हो, चाहे कितना ही पवित्र हो, चाहे अपवित्र हो। क्योंकि अपवित्र का तो खासकर पवित्र होने के लिए ही परमात्मा के गुणगान करना पड़ेगा। जी। कीर्तन करो, भजन गाओ, कुछ भी कहो, परमात्मा के गुण गाने पड़ेंगे। और जो पवित्र हैं, वो पवित्रता में गाते हैं, उस परमात्मा से प्यार करते हैं, प्रेम करते हैं। जी। तो इस प्रकार से एक कविता बनाई थी भाई, उसका लक्ष्य बना था कि तू परमात्मा के गुण गाने भूल करके क्यों दुखी हो रहा है? तो उसकी टेक बनाई थी, भाई भजन बंदगी भूल रह्या और रस भोगां में टूल रह्या, क्यों होके न गलतान रे, फिर पाछे पछतावे आवे जब वक्त सख्त नादान रे। फिर पछताओगा भाई। और हम ऐसा अक्सर देख्या, मैंने अनुभव करके, या कविता बनाई थी बहुत पहले, पर जब मैं अनुभव किया करता था कि यूं देख्या करता एक एक चीज ने, ताशा खेलता जब देखता, ताशा बहुत खेला करता मैं। घोड़ाई करता था, घोड़ाई भी करता था पहले मैं। जी। उसमें भी देखता मैं कि भाई इसमें रस क्या है, यानी मेरे को मिलेगा क्या, सार क्या है, सार टोही मैंने हर एक कार्य में, गृहस्थ धर्म में भी, स्त्री के साथ संबंध करने में भी सार टोही। और सार टोह करके सार को बरत्या कुछ कुछ। जी। इसलिए थोड़ा हाँ इब समय मिल रहा है कि याद आता है कि भाई मैंने बरत्या थोड़ा, लेकिन बरत्या, उससे फायदा हुआ। तो फिर या कविता बनाई थी जब, या बहुत पहले बनाई थी। भजन बंदगी भूल रह्या, तू रस भोगां में टूल रह्या, क्यों होके न गलतान रे, फिर पाछे पछतावे आवे वक्त सख्त नादान रे। के धन लेके आया बता दे, के लेके जागा, लगा के देख अंदाजा, बण्या क्यों विषयों का खाजा। भाई सपने समान शरीर में साजा, और जिस तै बण्या उसी में समा जा। भाई जिस दिन समय जाण का आ जा, तेरा यो बिगड़े खेल तमाम रे। फिर पाछे पछतावे आवे जब वक्त सख्त नादान। एक कली तो या बनाई। जी। और फिर दूसरी कली बनाई, सोचण समझण लायक होया जब आंख मीच ली, तने भजन की तो कती आण खींच ली। हाँ जी, हाँ जी। भाई अवस्था तीनों बीत ली, तने खो दी पूंजी पीछली, जो पाछे लेकर आया था। तने खो दी पूंजी पीछली और बीती सो ते बीत ली, इब कर आगली का ध्यान रे। फिर पाछे पछतावे आवे जब वक्त सख्त नादान रे। करता रह्या कुसंग संग तू सत का छोड़ के, हरि से प्रीत तोड़ के और विषयों से नाता जोड़ के। भाई तने दाग लगा दिया इस खोड़ के, और उस ईश्वर के तेरे ओड़ से देखे आवेगा कैसे अमान रे। फिर पाछे पछतावे आवे जब वक्त सख्त नादान रे। और फिर चौथी कली में यूं बताया, मैंने विचार करके देख्या कि भाई यो शरीर तो जाणा है, रहणा नहीं। हो सकती ना टाल, काल तने लाजमी खागा। फिरै सै क्यों भाज्या भाज्या, शरण तू सतगुरु की आ जा। भाई, सूरज भान हरि गुण गा जा। आड़े यो, जब यो नाम प्रसिद्ध था मेरा। सूरजमल हरि गुण गा जा। भाई, जो तेरे काम अगत में आ जा। और जिस दिन जगत छोड़ के जागा, तेरा खाली ना रहे स्थान रे। यानी खाली ना जागा भाई, कुछ लेके जागा। फिर पाछे पछतावे आवे जब वक्त सख्त नादान रे। जी। या कविता बनाई थी अपनी एक। और एक कविता और बनाई थी, छोटी ही, वा भी इसे ढंग पर बनाई थी। मन मूर्ख, तू जिसका करे सै गर्व गुमान, एक दिन छोड़ के जाना होगा। जा समय लिकड़ अनमोल, देखे फेर पछताना होगा। या कविता की टेक बनाई। जी। तेरी सदा रहे ना बनी। भाई, तू न्यू सोचे सदा न्यू का न्यू रहेगा। अरे, तेरा बुढ़ापा भी आओगा और तेरी कोई सुने भी ना गा और तन्ने भी ना सुनेगा। तेरी सदा रहे ना बनी, काल की तो तेग शीश पै तणी। और उस दिन तेरी जागी ना एक सुनी, इतना जबर तेरी साथ धिंगताणा होगा। मन मूर्ख जिसका करे सै गर्व गुमान, एक दिन छोड़ के ना जाना होगा। जाना। तेरा आड़े सदा रहे ना डेरा, क्यों सहम में तू करता मेरा मेरा। जिस दिन लागे गिरदस का फेरा, तेरा ना पता ठिकाना होगा। मन मूर्ख तू जिसका करे सै गर्व गुमान, एक दिन छोड़ के जाना होगा। ले ले कृष्ण नाम की शरण, त्यागन कर दे बुरे काम कर्म का, और शरणा ले ले श्री कृष्ण के नाम का। और ना तो दर्जा होगा जैसा होया करे मूंज और गुलाम का, तने यो मुंह पिटवाना होगा। भाई मन मूर्ख तू जिसका करे सै गर्व गुमान, एक दिन छोड़ के जाना होगा। जाना होगा। सूरजमल भजन कर हर का, तेरा यो भरम बोझ हो जाएगा हल्का। जो तेरा भरम है कि मैं तो न्यू का न्यू रहूंगा, सदा न्यू भगती रहेगी, तेरे में कोई कमी ना आवे, तेरा कौन आगा कर लेगा, तने कौन रोक देगा? सूरज भान भजन करे हर का, तेरा यो भरम बोझ हो जाएगा हल्का। आगे दफ्तर खोल्या सै धर्म का। भाई, आगे धर्मराज का जाना पड़ेगा तने सबसे पहले। जी, जी। आगे दफ्तर खोल्या धर्म का, लेखा चुकाना होगा। मन मूर्ख जिसका करे सै गर्व गुमान, एक दिन छोड़ के जाना। जाना। तो ये इस तरह की कविता बना दिया करता पहले। अच्छा जी। लेकिन ईब नहीं बनी। हाँ, हाँ। ये कै एक बनाई जी आपने? ये तो एक किताब दे दी, एक म्हारा चेला बनया था, उस ताईं किताब, वो चेला फिर बाहर का आया नहीं। वैसे तो उसके फोन आते हैं जी, गुरु जी ठीक, बहुत बढ़िया, आपकी कृपा है। फिर लेकिन मन्ने कदे पूछा नहीं, म्हारे अपने बारे में के पूछना। उसको दे दी थी, वो ले गया था ठा के नै, मेरे ख्याल में 150-200 कविता बना रखी। अच्छा, अच्छा। उनमें तो मुख्य मुख्य कोई एक आधी याद आ जाए है, कोई आ जाए है याद एक आधी, तो याद है याद। एक और कविता आगे का याद आ रही है, फिर कहा होगा जब कदे वा करवा देंगे। ले भी।